मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राजनांदगांव में भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी संतोष पांडे के चुनाव प्रचार में आज शामिल होवत राजनांदगांव जिला के अलग-अलग ग्रामीण क्षेत्र में जनसभा ला संबोधित करिन। मुख्यमंत्री ह लखौली, चिखली, मोतीपुर में चुनावी सभा लेके बाद प्रधानमंत्री के तीसर बार प्रधानमंत्री बने बर जनता से आग्रह करिन कि उन मन कमल छाप में बटन दबा के नरेंद्र मोदी ला एक घांव फिर प्रधानमंत्री बनाए के संकल्प लेवंय। अपन संबोधन म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह अपन 10 साल के कामकाज में जउन बड़े-बड़े काम करे हे, ओह पहिली के 65-70 साल में भी नहीं हो पाए रिहिस हे। कश्मीर में धारा 370 हटाए के बाद लोगन मन कहत रहिन कि उहाँ खून के नदी बहे लगही, लेकिन आज 370 हटे के बाद भी कश्मीर में सुख, शांति और समृद्धि के दृश्य देखे बर मिलत हे। उहें, 10 साल में देश के 25 करोड़ आबादी ह गरीबी रेखा से ऊपर पहुंच गे हे। एखर अलावा समान नागरिक संहिता, तीन तलाक के प्रथा ला समाप्त करना और राम मंदिर के निर्माण करना जैसे बड़े-बड़े काम भी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में होइस हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि 80 करोड़ देशवासी मन ला पिछला 10 साल से लगातार मुफ्त में 35 किलो अनाज हर महीना मिलत हे। अइसने देश भर में 3 करोड़ गरीब मन ला पक्का घर भी प्रधानमंत्री के संकल्प से मिले हे। भीषण गर्मी है, शादी ब्याह का सीजन है, उसके बाद भी भारी संख्या में लोग आ रहे हैं और भारी उत्साह है। और इस बात का प्रमाण है कि राजनांदगांव की सीट भी हम लोग भारी मतों से जीत रहे हैं और छत्तीसगढ़ की सभी सीट, 11 की 11 सीट भारतीय जनता पार्टी जीत रही है। वह सत्य बोल रहे हैं। कांग्रेसी लोग झूठ बोलने में बहुत माहिर हैं, उनके पास कोई मुद्दा है नहीं, तो उलझन बात कर रहे हैं। उनकर कहना रहिस हे कि यदि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तीसर घांव केंद्र के सरकार के नेतृत्व करही, तो देश के विकास में अउ तेज गति से सब कुछ बदलाव देखे बर मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।